अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। प्रेजेंटेड बाय एसएस फिल्म्स मोतिहारी। जन के कोरैया धरली नगिन के दई सोलो दिन नदिया ना जन के कोरैया धरली नगिन के दई सोलो दिन नदिया नगिन के दई सोलो दिन नदिया के कोरैया बदहिया लते खोजो तारी हो लगे से जे परसने खोजो तारी हो अब भइली सयान नना दान बारी चुए जो बना से जही से चुएला तारी हो अब बदहिया लते खोजो तारी हो लगे से जे परसने खोजो तारी हो अब भइनी सयान नाना दान बारी चुए जो बना से जही से चुएला तारी सखी सले हसे सलाह करली नगिन के जई सन लो दिन नदिया ना जन के कोरैया धरली नगिन के जई सन लो दिन नदिया ना जन के कोरैया करत में सुनल बारी त धर कन धनंजय के चुनल बारी भइली सौरभ लाई त पागल हो रहेली त सारी रात जागल हो काल्हे बाते करत में सुनल बारी त धर